ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उच्चतम न्यायालय ह छत्तीसगढ़ म आरक्षण के मामला ऊपर सुनवाई करत 58 प्रतिशत आरक्षण के फैसला ऊपर लगे रोक ल हटा दे हे। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नंद कुमार साय ह कांग्रेस के सदस्यता ले ले हे। अउ देश भर म आज अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस मनाए जात हे। मुख्यमंत्री ह प्रदेश स्तरीय श्रमिक सम्मेलन म पंजीकृत मजदूर मन ल ट्रेन अउ बस म रोजे अवई जवई बर मासिक टिकट के सुविधा देके करिन घोषणा। अब समाचार विस्तार ले। उच्चतम न्यायालय ह छत्तीसगढ़ म आरक्षण के मामला ऊपर सुनवाई करत 58 प्रतिशत आरक्षण के फैसला ऊपर लगे रोक ल हटा दे हे। छत्तीसगढ़ हाईकोर्ट के फैसला ल बदलत सुप्रीम कोर्ट ह तुरते ही भर्ती अउ प्रमोशन करे के निर्देश दे हे। पाछू बछर नवंबर महीना म हाईकोर्ट म सुनवाई करत छत्तीसगढ़ सरकार डहार ले 58 प्रतिशत आरक्षण दे के मामला म रोक लगा दे गे रिहिस। तब राज्य सरकार ह ए मामला सुप्रीम कोर्ट के समक्ष रखे रहिन। ए मामला म फैसला सुरक्षित राखे के बाद उच्चतम न्यायालय ह आज एमा सुनवाई करिस। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ सरकार ह बछर 2012 म 58 प्रतिशत आरक्षण के अधिसूचना जारी करे रहिस। एमा हाईकोर्ट ह आरक्षण ल 50 ले बढ़ा के 58 प्रतिशत करे ल गलत माने रहिस। हाईकोर्ट ह आरक्षण ल लेके बछर 2012 म लगाए गे याचिका के सुनवाई करत ए फैसला ले रहिन। एखर बाद बछर 2022 म तत्कालीन राज्य सरकार ह आरक्षण 59 प्रतिशत करे के अधिसूचना जारी करे रहिन। याचिकाकर्ता मन ह हाईकोर्ट म याचिका दायर करके ए अधिसूचना ल घलो चुनौती दे रहिन। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नंद कुमार साय ह कांग्रेस के सदस्यता ले ले हे। रायपुर स्थित प्रदेश कांग्रेस मुख्यालय राजीव भवन म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम संग कतकोन मंत्री अउ जनप्रतिनिधि मन के आगू म श्री साय ह कांग्रेस के सदस्यता ग्रहण करिन। कांग्रेस के सदस्यता लेके बाद श्री साय ह अपन भाषण म कहिन कि राज्य के कांग्रेस सरकार किसान मन के हित म काम करत हे। ओमन कहिन कि छत्तीसगढ़ आदर्श प्रदेश बनय, एखर बर ओमन काम करही। ए मौका म मुख्यमंत्री ह श्री साय के पार्टी के स्वागत करिन। एखर पहिली श्री साय ह काली संझा भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ल अपन इस्तीफा भेज दे रहिस। ओमन भाजपा के प्राथमिक सदस्यता के संग आने सबो पद ले इस्तीफा दे दे हे। एखर बाद काली संझा भाजपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय अउ प्रदेश संगठन महामंत्री पवन साय ह उखर ले मुलाकात करे बर रायपुर स्थित निवास पहुंचे रहिन। फेर उहां ओमन नइ मिलिन अउ उखर कोति ले कोनो तरह के जवाब घलो नइ दे गीस। उहें, भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह ए विषय म प्रतिक्रिया देवत कहिन कि श्री साय ल पार्टी के तरफ ले हमेशा सम्मान अउ महत्वपूर्ण पद के दायित्व दे गीस। खबर के मुताबिक, श्री साय भाजपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष होय के संग पूर्व नेता प्रतिपक्ष घलो रहिन। ओमन राष्ट्रीय अनुसूचित जनजाति आयोग के अध्यक्ष घलो रह चुके हे। श्री साय तीन बार लोकसभा सांसद निर्वाचित होय के संग दू बार राज्यसभा ले घलो चुने गे हे। अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस के मौका म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्रमिक मन के हित म कई ठिन महत्वपूर्ण घोषणा करिन। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म आयोजित प्रदेश स्तरीय श्रमिक सम्मेलन ल संबोधित करत मुख्यमंत्री ह कहिन कि पंजीकृत मजदूर मन ल ट्रेन अउ बस म रोजे अवई जवई बर मासिक टिकट के सुविधा दे जाही। ए टिकट के माध्यम ले मजदूर अधिकतम 50 किलोमीटर दूरी तक अपन काम के जगह म जा सकही। मुख्यमंत्री निर्माण मजदूर मंथली सीजन टिकट कार्ड योजना म होवइया पूरा खर्च छत्तीसगढ़ भवन अउ अन्य सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल डहार ले वहन करे जाही। उहें, मुख्यमंत्री निर्माण श्रमिक मृत्यु अउ दिव्यांग सहायता योजना के तहत पंजीकृत निर्माण मजदूर मन के काम के जगह म दुर्घटना म मृत्यु होय म दे जाने वाला सहायता राशि 1 लाख रुपया ले बढ़ा के 5 लाख रुपया अउ अस्थायी दिव्यांगता म दे जाने वाला सहायता राशि 50,000 बढ़ा के 2.5 लाख रुपया करे के घोषणा करे गीस। उहें, अपंजीकृत मजदूर मन ल घलो काम के जगह म दुर्घटना ले मृत्यु होय म उखर परिवार वाले मन ल 1 लाख रुपया के सहायता राशि दे जाही। श्री बघेल ह बतइन कि मुख्यमंत्री निर्माण श्रमिक आवास सहायता योजना के तहत नवा मकान खरीदे या बनाए बर एकमुश्त 50,000 रुपया के राशि दे जाही। उहें, दुर्घटना चिकित्सा सहायता योजना अब मुख्यमंत्री निर्माण श्रमिक दीर्घायु सहायता योजना के नांव ले जाने जाही अउ एमा ऑपरेशन के संगे संग गंभीर बीमारी के इलाज बर 20,000 रुपया के अनुदान राशि दे जाही। श्रमिक दिवस के मउका म प्रदेश भर ले आए मजदूर मन के संग मुख्यमंत्री ह बोरे बासी के आनंद लीन। बोरे बासी तिहार के सामूहिक भोज म मुख्यमंत्री ह भुइयां म बइठ के बोरे बासी खाइन। आज के दिन ला राज्य म बोरे-बासी तिहार के रूप म मनाए जाथे। ए मौका म प्रदेश के कतकोन जिला कलेक्टर, पुलिस अधीक्षक, वरिष्ठ अधिकारी मन ह बोरे-बासी खाइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला म पुलिस ह माओवादी मन के साजिश ला विफल करके तीन मजदूर मन के जान बचाए हे। ए मामला म मिलिशिया कैडर के चार लोगन ला गिरफ्तार घलो करे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बतइन कि एक झिन ठेकेदार डहार ले पुलिस ला जानकारी दे बिना फूलबगड़ी थाना क्षेत्र म सड़क निर्माण के काम कराए जात रिहिस। एखर फायदा उठावत माओवादी मन ह मजदूर मन ला मारे अउ काम म लगे मशीन मन ला नुकसान पहुंचाए के कोशिश करिन। ए दौरान माओवादी मन ह दू भारी वाहन म आगी घलो लगा दिन। फेर बेरा रहिते मौका म पहुंच के पुलिस मन ह माओवादी मन के हमला के साजिश ल विफल करके चार संदिग्ध लोगन ल गिरफ्तार करिन, जेकर ले पूछताछ करे जात हे। राज्य सरकार ह भारतीय वन सेवा के चार अधिकारी मन के नवा पदस्थापना करे हे। सुधीर अग्रवाल ल वन्य प्राणी अउ जैव विविधता संरक्षण विभाग के प्रधान मुख्य वन संरक्षक, तपेश कुमार झा ल छत्तीसगढ़ राज्य वन विकास निगम लिमिटेड के प्रबंध संचालक, संजय कुमार ओझा ल कार्य आयोजना के प्रधान मुख्य वन संरक्षक अउ अनिल कुमार राय ल छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज व्यापार अउ विकास के प्रबंध संचालक के पद म पदस्थ करे गे हे। उहें, पूर्व आईएफएस अधिकारी संजय शुक्ला ह आज रायपुर स्थित छत्तीसगढ़ real estate regulatory authority, RERA, के अध्यक्ष के पदभार संभाले हे। बिलासपुर के तीर स्थित उसलापुर रेलवे स्टेशन ल नवा उपनगरीय स्टेशन के रूप म विकसित करे के काम चरणबद्ध तरीका ले करे जात हे। इही कड़ी म दुरुग स्टेशन ले चलइया कुछ एक ट्रेन के परिचालन अब बिलासपुर स्टेशन के जगह म दाधापारा ले सीधा उसलापुर होवत करे जावत हे। यात्री मन के सुविधा ल देखत रेलवे बोर्ड डहार ले कुछ एक एक्सप्रेस ट्रेन मन के ठहराव पाछू 24 अप्रैल ले उसलापुर स्टेशन म दे जात हे। उहें, आज घलो कुछ एक ट्रेन उसलापुर होवत रवाना करे गिस। एमा सारनाथ, अमरकंटक, संपर्क क्रांति अउ दुर्ग जम्मू तवी एक्सप्रेस ट्रेन शामिल हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान रायपुर, दुरुग, बिलासपुर, राजनांदगांव, महासमुंद संग कुछेक आने जिला मन म तेज हवा संग आकाशीय बिजली गिरे अउ एक दू जगह मन म ओलावृष्टि होय के चेतावनी दे हे। ए दौरान बस्तर अउ सरगुजा संभाग के जिला म घलो आकाशीय बिजली गिरे अउ हल्का ले मध्यम वर्षा होय के संभावना जताय गे हे। विभाग डहार ले अलर्ट जारी करके लोगन ले कहे गे हे कि ओमन आकाशीय बिजली चमके म पेड़ के नीचे झन रुकय अउ बिजली के तार ले दुरिहा रहय अउ सुरक्षित जगह नइ मिले म तुरते उखड़ू बइस जवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उच्चतम न्यायालय ह छत्तीसगढ़ म आरक्षण के मामला ऊपर सुनवाई करत 58 प्रतिशत आरक्षण के फैसला ऊपर लगे रोक ल हटा दे हे। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नंदकुमार साय ह कांग्रेस के सदस्यता ले ले हे। अउ देशभर म आज अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस मनाए जात हे। मुख्यमंत्री ह प्रदेश स्तरीय श्रमिक सम्मेलन म पंजीकृत मजदूर मन ल ट्रेन अउ बस म रोजे अवई जवई बर मासिक टिकट के सुविधा देके करिन घोषणा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।